का करिन हे पाप वो, खून के धार बोहावत हे दाई, होथे बड़ संताप वो। निर्दोष के बलि तैं लेथस दुर्गा, का जीव के पीरा नइ दिखत हे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन बेटा ला ममता देथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन बेटा ला ममता देथे। निर्दोष के बलि तैं मांगे माँ दुर्गा, का जीव के पीरा नइ दिखत हे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। नइ जाने ये झूठ फरेब ला, नइ जाने ये दगाबाजी। प्रेम के भाखा ये ह समझथे, एला बस ममता चाही। आंसू एकरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे दाई, जब परिवार अपन खोथे। कतका मांस खावे दुर्गा, का जीव के पीरा नइ दिखत हे। कतका मांस खावे माँ दुर्गा, का जीव के पीरा नइ दिखत हे। नइ जाने ये झूठ फरेब ला, नइ जाने ये दगादारी। प्रेम के भाखा ये ह समझथे, एला बस ममता चाही। आंसू एकरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे दाई, जब परिवार अपन होथे। कतका खून पीबे माँ काली, का जीव के पीरा नइ दिखत हे। कतका खून पीबे काली, का जीव के पीरा नइ दिखत हे। तैं निरदई निष्ठुर होके सब देखत हवस, का तोर दिल पथरा के होगे दाई, तैं नइ आवस। तहु बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। तहु बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कतका मांस खावे दुर्गा, का जीव के पीरा नइ दिखत हे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। एक भक्त लड़ाई लड़त हे, कोनो व्यक्ति से नहीं, कोनो समाज से नहीं। ये भक्त लड़त हे आदि शक्ति जगदम्बा माँ जगदम्बा ले, और भक्त कहे कि तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन बेटा ला ममता देथे। कतकाऊ मांस खाबे दाई, कतकाऊ मांस खाबे दुर्गा, का जीव के पीरा नइ दिखे? नइ जाने ये झूठ फरेब ला, नइ जाने ये दगादारी। प्रेम के भाखा ये ह समझथे, एला तो बस ममता चाही। आंसू इखरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे दाई, जब परिवार अपन खोथे। कतकाऊ खून पीबे वो, का जीव के पीरा नइ दिखे? सतयुग द्वापर त्रेता के दानो, करे बिकट अत्याचारी, तैं करे संहार उकर, जेन रिहिस दुराचारी। ये बेजुबान के का गलती हे, का करिन हे पाप वो? खून के धार बोहावत हे दाई, होथे बड़ संताप वो। कतकाऊ मांस खाबे दाई दुर्गा। जब भक्त प्रहार करथे जुबान से, तो माँ दुर्गा प्रगट होके कहिथे कि बेटा, मोला तोर बात सुन के हंसी आवत हे दादू, मोला तोर बात सुन के हंसी आवत हे बेटा। मैं कब बोले हों ये बेजुबान के बलि दे? माँ दुर्गा कहे, बेटा, मारना हे तो तोर मन में उठे हर बुरा विचार ला मार, जेन बुरा विचार के कारण अनेकों पापाचार करे जात हस। ओ बुरा विचार ला मार, ये निर्दोष जीव ला मार के का उन्नति करबे बेटा? मारना हे तो तोर अंदर में छुपे तोर पशुता ला मार, ये पशु ला मार के का उन्नति करबे बेटा? माँ दुर्गा कहे, हमर सनातन धर्म वेदवाणी हे, अहिंसा परमो धर्म। धर्म महान कब तक है? जब तक उस धर्म में करुणा है, मानवता है। अगर जिस धर्म में करुणा नहीं, मानवता नहीं, तो यकीन मानिए, वो कभी धर्म नहीं हो सकता, वो कभी धर्म नहीं हो सकता। और सनातन धर्म इसलिए महान है क्योंकि हमारा धर्म कहता है, अहिंसा परमो धर्मः। अगर धर्म के नाम से हिंसा होने लग जाए, तो हम इंसानों को कौन बचाएगा? और ये बलि प्रथा चले आत हे, ये हमर सनातन धर्म के देन नहीं हे, ये लोक धर्म हे। लोगन मन अपन क्षेत्रीय व्यवस्था, अपन सामाजिक व्यवस्था बनइन, एकर कारण, निजी स्वार्थ के कारण, जुबान के स्वाद के कारण आज सनातन धर्म के ऊपर थूके जात हे। गुरुदेव जी, आज हमर सनातन धर्म के ऊपर थूके जात हे और कहात हे, कैसे हैं सनातनी लोग जो दुर्गा और काली के नाम से बलि लेते हैं। मैं निवेदन करूं, ये हमर सनातन धर्म नहीं है। सनातन धर्म तो हर पाखंड ल मिटाए काम करथे, और पाखंड ल मिटाए खातिर संत रविदास आइस, संत तुलसीदास, संत कबीरदास, जतका गुरुदेव आइन, जब जब धर्म में कुरीति फैल जथे, तो कुरीति ल मिटाए बर संत के आगमन होथे, गुरुदेव के आगमन होथे। और जतका हमर गुरुदेव मन आइन, ओमन बतइन का सनातन धर्म के प्राण का, अहिंसा परमो धर्म।